श्री गणपति अथर्वशीर्षां हरि ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् औपश्चात्तात् औपुरस्तात् औत्तरात्तात् औदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तु जायते सर्वं जगदिदं त्वत्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं वस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधार स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवः स्वरूप गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण ऋद्धम् एतत्तौ मनुष्यरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारः शान्तरूपं बिन्दरुत्तररूपं नादः सन्धानं संहिता संधिः सहसा गणेश विद्या गणकऋषिः निसृग गायत्री छंदः गणपतिर्देवता ओम गणपतये नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणां मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्प कर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते सुलम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः एतद् अथर्वशीर्षं योधीति सा ब्रह्मभूयाय कल्पते सा सर्वतः सुखमेधते सा सर्वविघ्नैर्न बाध्यते सा पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमधियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्राधियानो अपिघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदम् अथर्वशीर्षमशिष्याय न देयं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं यं कामधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपति विषिञ्चते सवाग्मी भवति चतुर्थ्या मनस्नन् जपति
स विद्यावान् भवति स यशोवान् भवति इत्याथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति यो दुर्वान् कुरेर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो लाजिर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यः साज्य समिर्भिर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् गृहीत्वा सूरवर्चस्वी भवति सूरग्रही महानद्यां प्रतिमा सन्निधौ वा जपत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते सा सर्वविद् भवति सा सर्वविद् भवति एवं वेद इत्युपनिषद। ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वांस्तनूभिः वशेम देवहितं जदायुः। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। श्री शिव पार्वती स्तोत्रम्। पितामह शिरच्छेद प्रवीण करपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर। निशुम्भ शुम्भ प्रमुख दैत्य शिक्षण दक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी। शैलराजस्य जामातः शशिरेखावतंसक नमस्तुभ्यं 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 महेश्वर। शैलराजात्मजे मातः सातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी। भूतनाथ पुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर। पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी। हलास्य शेषदयामूर्ते हलाहल्लसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर। नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी। श्री गौरीपति शतनाम स्तोत्रम्। नमो रुद्राय नीलाय भीमाय परमात्मने कपर्दिने सुरेशाय व्योमकेशाय वै नमः। वृषभध्वजाय सोमाय सोमनाथाय शम्भवे दिगंबराय भर्गाय उमाकान्ताय वै नमः। तमोमयाय भव्याय शिवश्रेष्ठाय विष्णवे व्यालप्रियाय व्यालाय बालानां पतये नमः। महीधराय व्याघ्राय पशूनां पतये नमः। पुरान्तकाय सिंहाय शार्दूलाय मखाय च मीनाय मीननाथाय सिद्धाय परमेष्ठिने कामान्तकाय बुद्धाय बुद्धीनां पतये नमः। कपोताय विशिष्टाय शिष्टाय सकलात्मने वेदाय वेदजीवाय वेदगुह्याय वै नमः। दीर्घाय दीर्घरूपाय दीर्घायार्थाय विनाशिने नमो जगत्प्रतिष्ठाय व्योमरूपाय वै नमः। गजासुरमहाकाल यान्धकासुरवेधिने नीललोहितशुक्लाय चण्डमुण्डप्रियाय च भक्तिप्रियाय देवाय ज्ञातृज्ञानाव्ययाय च महेशाय नमस्तुभ्यं महादेवहराय च त्रिनेत्राय त्रिवेदाय वेदांगाय नमो नमः।
अर्थाय चार्थरूपाय परमार्थाय वै नमः। विश्वभूपाय विश्वाय विश्वनाथाय वै नमः। शंकराय च कालाय कालावयवरूपिणे अरूपाय विश्वरूपाय सूक्ष्मसूक्ष्माय वै नमः। शमशानवासिने भूयो नमस्ते कृतवाससे। शशाङ्कशेखरायेषा योग्रभूमिशयाय च दुर्गाय दुर्गपाराय दुर्गावयवसाक्षिणे लिङ्गरूपाय लिङ्गाय लिङ्गानां पतये नमः। नमः प्रलयरूपाय प्रणवार्थाय वै नमः। मृत्युञ्जयात्मभवस्वरूपिणे गौरीपते सकलमङ्गलहेतवे नमः। श्रीकालभैरवाष्टकम् देव्यराज्यसेव्यमानपावनाग्निपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोगहीमकिङ्कणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षदं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनं अष्टसिद्धिदायकं कपालिमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसंज्ञनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम्। हरिः ॐ नमस्ते गणपतये। त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि। त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् औपश्चात्तात् औपुरस्तात् औत्तरात्तात् औदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः
त्वां सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वां प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वां ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तु जायते सर्वं जगदिदं त्वत्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वां भूमिरापो नलो नीलो नभः त्वां चत्वारि वाक्पदानि त्वां गुणत्रयातीतः त्वां वस्थात्रयातीतः त्वां देहत्रयातीतः त्वां कालत्रयातीतः त्वां मूलाधार स्थितोऽसि नित्यं त्वां शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वां ब्रह्मा त्वां विष्णुस्त्वां रुद्रस्त्वां इन्द्रस्त्वां अग्निस्त्वां वायुस्त्वां सूर्यस्त्वां चन्द्रमास्त्वां ब्रह्म भूर्भुवः स्वरूं गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितां तारेण रिद्धम् एतत्तौ मनुष्यरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारः शान्तरूपं बिन्दरुत्तररूपं नादः सन्धानं संहिता संधिः सहसा गणेश विद्या गणकऋषिः निसृगायत्री छन्दः गणपतिर्देवता ओं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणां मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्प कर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः एतद् अथर्वशीर्षं योधीति सा ब्रह्म भूयाय कल्पते सा सर्वतः सुखमेधते सा सर्वविघ्नैर्न बाध्यते सा पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमधियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्राधियानो अपिघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदम् अथर्वशीर्षमशिष्याय न देयं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं यं कामधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपते विषिञ्चते स वाग्मी भवति चतुर्थ्या मनस्नन् जपति स विद्यावान् भवति स यशोवान् भवति इत्याथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति यो दुर्वान् कुरेर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो लाजिर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यः साज्य समिर्भिर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् गृहीत्वा सूरवर्चस्वी भवति सूरग्रही महानद्यां प्रतिमा सन्निधौ वा जपत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते सा सर्वविद भवति सा सर्वविद भवति एवं वेद इत्युपनिषद ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै
तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वांस्तनूभिः वशेम देवहितं जदायुः। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृधस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। श्री शिव पार्वती स्तोत्रम्। पितामह शिरच्छेद प्रवीण करपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर। निशुम्भ शुम्भ प्रमुख दैत्य शिक्षण दक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी। शैलराजस्य जामातः शशिरेखावतंसक नमस्तुभ्यं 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 महेश्वर। शैलराजात्मजे मातः सातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी। भूतनाथ पुराराते भुजङ्गकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर। पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी। हलास्य शेषदयामूर्ते हलाहल्लसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर। नितम्बिनी महेशस्य कदम्बवननायके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी। श्री गौरीपति शतनाम स्तोत्रम्। नमो रुद्राय नीलाय भीमाय परमात्मने कपर्दिने सुरेशाय व्योमकेशाय वै नमः। वृषभध्वजाय सोमाय सोमनाथाय शम्भवे दिगंबराय भर्गाय उमाकान्ताय वै नमः। तमोमयाय भव्याय शिवश्रेष्ठाय विष्णवे व्यालप्रियाय व्यालाय बालानां पतये नमः। महीधराय व्याघ्राय पशूनां पतये नमः। पुरान्तकाय सिंहाय शार्दूलाय मखाय च मीनाय मीननाथाय सिद्धाय परमेष्ठिने कामान्तकाय बुद्धाय बुद्धीनां पतये नमः। कपोताय विशिष्टाय शिष्टाय सकलात्मने वेदाय वेदजीवाय वेदगुह्याय वै नमः। दीर्घाय दीर्घरूपाय दीर्घायार्थाय विनाशिने नमो जगत्प्रतिष्ठाय व्योमरूपाय वै नमः। गजासुरमहाकाल यान्धकासुरवेधिने नीललोहितशुक्लाय चण्डमुण्डप्रियाय च भक्तिप्रियाय देवाय ज्ञातृज्ञानाव्ययाय च महेशाय नमस्तुभ्यं महादेवहराय च त्रिनेत्राय त्रिवेदाय वेदांगाय नमो नमः। अर्थाय चार्थरूपाय परमार्थाय वै नमः। विश्वभूपाय विश्वाय विश्वनाथाय वै नमः। शंकराय च कालाय कालावयवरूपिणे अरूपाय विश्वरूपाय सूक्ष्मसूक्ष्माय वै नमः। शमशानवासिने भूयो नमस्ते कृतवाससे शशाङ्गशेखरायेषा योग्रभूमिशयाय च दुर्गाय दुर्गपाराय दुर्गावयवसाक्षिणे लिङ्गरूपाय लिङ्गाय लिङ्गानां पतये नमः। नमः प्रलयरूपाय प्रणवार्थाय वै नमः। मृत्युञ्जयात्मभवस्वरूपिणे गौरीपते सकलमङ्गलहेतवे नमः। श्रीकालभैरवाष्टकम्। देव्यराज्यसेव्यमानपावनाग्निपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगवृन्दवन्दितं दिगम्बरं
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोगहीम किङ्कणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षदं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालिमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसंज्ञनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम् हरिः ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् औपश्चात्तात् औपुरस्तात् औत्तरात्तात् औदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तु जायते सर्वं जगदिदं त्वत्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं वस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधार स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवः स्वरूप गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरं
अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितां तारेण रिद्धम् एतत्तौ मनुष्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारः शान्तरूपम् बिन्दरुत्तररूपं नादः संधानं संहिता संधिः सहसा गणेश विद्या गणकऋषिः निसृग्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ओं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणां मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्प कर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। एतद् अथर्वशीर्षं योधीते सा ब्रह्म भूयाय कल्पते सा सर्वतः सुखमेधते सा सर्वविघ्नैर्न बाध्यते सा पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमधियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रि कृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्राधियानो अपिघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदम् अथर्वशीर्षमशिष्याय न देयम् यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं यं कामधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपते विषिञ्चते स वाग्मी भवति चतुर्थ्या मनस्नन् जपति स विद्यावान् भवति स यशोवान् भवति इत्याथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति यो दुर्वान् कुरेर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो लाजिर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यः साज्य समिर्भिर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते। अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् गृहीत्वा सूरवर्चस्वी भवति सूरग्रही महानद्यां प्रतिमा सन्निधौ वा जपत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते सा सर्वविद भवति सा सर्वविद भवति यैवं वेद इत्युपनिषद। ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वांस्तनूभिः वशेम देवहितं जदायुः। ओम स्वस्ति न इंद्रो वृधस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम शांति शांति शांति। श्री शिव पार्वती स्तोत्रम्। पितामह शिरच्छेद प्रवीण करपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भ शुम्भ प्रमुख दैत्य शिक्षण दक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंसक नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं
नमस्तुभ्यं महेश्वर शैलराजात्मजे मातः सातकुम्भनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथ पुराराते भुजंगकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणतभक्तानां पारिजातगुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हलास्यशेषदयामूर्ते हलाहल्लसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितंबिनी महेशस्य कदम्बवननायके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी श्री गौरीपति सतनाम स्तोत्रम् नमो रुद्राय नीलाय भीमाय परमात्मने कपर्दिनेशुरेशाय व्योमकेशाय वै नमः वृषभध्वजाय सोमाय सोमनाथाय शंभवे दिगंबराय भर्गाय उमाकांताय वै नमः तमोमयाय भव्याय शिवश्रेष्ठाय विष्णवे व्यालप्रियाय व्यालाय बालानां पतये नमः महीधराय व्याघ्राय पशूनां पतये नमः पुरान्तकाय सिंहाय शार्दूलाय मखाय च मीनाय मीननाथाय सिद्धाय परमेष्ठिने कामान्तकाय बुद्धाय बुद्धीनां पतये नमः कपोताय विशिष्टाय शिष्टाय सकलात्मने वेदाय वेदजीवाय वेदगुह्याय वै नमः दीर्घाय दीर्घरूपाय दीर्घायार्थाय विनाशिने नमो जगत्प्रतिष्ठाय व्योमरूपाय वै नमः गजासुरमहाकाल यान्धकासुरवेधिने नीललोहितशुक्लाय चण्डमुण्डप्रियाय च भक्तिप्रियाय देवाय ज्ञातृज्ञानाव्ययाय च महेशाय नमस्तुभ्यं महादेवहराय च त्रिनेत्राय त्रिवेदाय वेदांगाय नमो नमः अर्थाय चार्थरूपाय परमार्थाय वै नमः विश्वभूपाय विश्वाय विश्वनाथाय वै नमः शंकराय च कालाय कालावयवरूपिणे अरूपाय विश्वरूपाय सूक्ष्मसूक्ष्माय वै नमः शमशानवासिने भूयो नमस्ते कृतवाससे शशाङ्कशेखरायेषा योग्रभूमिशयाय च दुर्गाय दुर्गपाराय दुर्गावयवसाक्षिणे लिंगरूपाय लिंगाय लिंगानां पतये नमः नमः प्रलयरूपाय प्रणवार्थाय वै नमः मृत्युंजयात्मभवस्वरूपिणे गौरीपते सकलमंगलहेतवे नमः श्रीकालभैरवाष्टकम् देव्यराज्यसेव्यमान पावनाग्निपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोगहीम किङ्कणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं
स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलम् काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षदं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालिमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसंज्ञनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम् हरिः ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् औपश्चात्तात औपुरस्तात औत्तरातात औदक्षिणातात अवचोर्ध्वातात अवाधरातात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तु जायते सर्वं जगदिदं त्वत्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं वस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधार स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवः स्वरूप वर्णादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रिद्धम् एतत्तौ मनुष्यरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारः शान्तरूपम् बिन्दरुत्तररूपम् नादः सन्धानं सहिता संधिः सहसा गणेश विद्या गणकऋषिः निसृगायत्री छन्दः गणपतिर्देवता ओम गंगणपतये नमः। एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणां मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्प कर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ
प्रकृतिः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। एतद् अथर्वशीर्षं योधीते सा ब्रह्म भूयाय कल्पते सा सर्वतः सुखमेधते सा सर्वविघ्नैर्न बाध्यते सा पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमधियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्राधियानो अपिघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदम् अथर्वशीर्षमशिष्याय न देयं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं यं कामधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपति विषिञ्चते स वाग्मी भवति चतुर्थ्या मनस्नन् जपति स विद्यावान् भवति स यशोवान् भवति इत्याथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति यो दुर्वान् कुरेर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो लाजिर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यः साज्य समिर्भिर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते। अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् गृहीत्वा सूरवर्चस्वी भवति सूरग्रही महानद्यां प्रतिमा सन्निधौ वा जपत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते सा सर्वविद भवति सा सर्वविद भवति एवं वेद इत्युपनिषद। ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वांस्तनूभिः वशेम देवहितं जदायुः। ओम स्वस्ति न इंद्रो वृधस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम शांतिः शांतिः शांतिः। श्री शिव पार्वती स्तोत्रम्। पितामह शिरच्छेद प्रवीण करपल्लव नमस्तुभ्यं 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 महेश्वर निशुम्भ शुम्भ प्रमुख दैत्य शिक्षण दक्षिणे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी शैलराजस्य जामातः शशिरेखावतंसक नमस्तुभ्यं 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 महेश्वर शैलराजात्मजे मातः सातकुंभनिभप्रभे नमस्तुभ्यं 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 महेश्वरी भूतनाथ पुराराते भुजंगकृतभूषण नमस्तुभ्यं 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 महेश्वर पादप्रणत भक्तानां पारिजात गुणाधिके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी हलास्य शेषदयामूर्ते हलाहल्लसद्गल नमस्तुभ्यं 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 महेश्वर नितंबिनी महेशस्य कदम्बवननायके नमस्तुभ्यं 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 महेश्वरी श्री गौरीपति सतनाम स्तोत्रम्। नमो रुद्राय नीलाय भीमाय परमात्मने कपर्दिने सुरेशाय व्योमकेशाय वै नमः वृषभध्वजाय सोमाय
सोमनाथाय शम्भवे दिगंबराय भर्गाय उमाकान्ताय वै नमः तमोमयाय भव्याय शिवश्रेष्ठाय विष्णवे व्यालप्रियाय व्यालाय बालानां पतये नमः महीधराय व्याघ्राय पशूनां पतये नमः पुरान्तकाय सिंहाय शार्दूलाय मखाय च मीनाय मीननाथाय सिद्धाय परमेष्ठिने कामान्तकाय बुद्धाय बुद्धीनां पतये नमः कपोताय विशिष्टाय शिष्टाय सकलात्मने वेदाय वेदजीवाय वेदगुह्याय वै नमः दीर्घाय दीर्घरूपाय दीर्घायार्थाय विनाशिने नमो जगत्प्रतिष्ठाय व्योमरूपाय वै नमः गजासुरमहाकाल यान्धकासुरवेधिने नीललोहितशुक्लाय चण्डमुण्डप्रियाय च भक्तिप्रियाय देवाय ज्ञातृज्ञानाव्ययाय च महेशाय नमस्तुभ्यं महादेवहराय च त्रिनेत्राय त्रिवेदाय वेदांगाय नमो नमः अर्थाय चार्थरूपाय परमार्थाय वै नमः विश्वभूपाय विश्वाय विश्वनाथाय वै नमः शंकराय च कालाय कालावयवरूपिणे अरूपाय विश्वरूपाय सूक्ष्मसूक्ष्माय वै नमः शमशानवासिने भूयो नमस्ते कृतवाससे शशाङ्कशेखरायेषा योग्रभूमिशयाय च दुर्गाय दुर्गपाराय दुर्गावयवसाक्षिणे लिङ्गरूपाय लिङ्गाय लिङ्गानां पतये नमः नमः प्रलयरूपाय प्रणवार्थाय वै नमः मृत्युञ्जयात्मभवस्वरूपिणे गौरीपते सकलमङ्गलहेतवे नमः श्रीकालभैरवाष्टकम् देव्यराज्यसेव्यमानपावनाग्निपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोगहीमकिङ्कणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षदं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालिमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसंज्ञनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे
कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवान्भिसन्निधिं ध्रुवम्।